हाँ माँ जी। दुल्हीन, तोरा आए दुआरे बोललियै ये। कौन चीज ले माँ जी? ये अपना दरवाजा पर मरर बाबा आइले ये। कल के गे माता जी, आए 12 बरस बीत गेले पोपीपुर नंदग्राम में, लेकिन तोरा पुतहु के नहीं देखलियौ ये। माँ जी। हाँ। से की बात छे माँ जी? दुल्हीन, तू आजा मरर बाबा का प्रणाम क्या लिहो। मरर बाबा जे हम तोरा कहता से हमरो कहियो। मरर बाबा, मरर बाबा देखियो लेते कि माता जी के पुतहु छै के है। ठीक है माँ जी, अहाँ कहै छियै तऽ हम जाय के लिए तैयार। और एक बात जान ले, हे हे दिनेश जहिना बाबू, जहिना गाम के बेटी पुतहु चलैया दुल्हीन, अहिना जई हो सिंह दरबार, ताकि संसार के लोग ई नहीं कहे कि ये माता जी के पुतहु के देखलियै रहे। ठीक है माँ जी। ठीक है दुल्हीन, के ननकी गे हे गे की? हे गे दुल्हीन के संग जो दरवाजा पर मरर बाबा आयल छे, प्रणाम करा दी हो। किया दुल्हीन अकेला जेतो तो कोई लाके भाग जेता? नहीं गे, कोई नया नौतर दुल्हीन रहे, ओकरा संग कोई न कोई जाए बेटी। अच्छा ठीक है। ठीक है, जल्दी जो। और ये पुरस्कार की ओर चलेंगे। आप हैं जोगन मुखिया जी के पोता, आप हैं कुमली कुमारी गौतम कुमार की तरफ से शानदार भगवान के दरबार में 21 रुपए का पुरस्कार आया है। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। श्रोता भगवान हो, श्रोता बंधु, एहि संसार में 12 बरस बीतले चलल, कहियो कोई मरर मंजन नहीं अइलै। हे बाबू सा एने तऽ जाके देखै छियै मरर बाबा की कहै। श्रोता बंधु, आए चालिए ओ समाजल प्रणाम मरर बाबा। खुश रह। मरर बाबा, हाँ दुल्हीन। से कौन गलती है हमरा से पोपी नगरी में बह गेल? हे दुल्हीन, सुशील भाई, आ यहाँ के द्वार पर हित मन समाज देख लियो, सब आबि के बैठलिए। यहाँ के स्वामी कतऽ गेलियो? यहाँ के स्वामी कतऽ गेल? मरर बाबा, हाँ। 12 बरस गेली के गेले। 12 बरस कल्ली के? हाँ मरर बाबा। ए, सुनलो की कहलकै? की? ई कन्या लेकिन बहुत समझदार छ। आइ काल्हि के दुल्हीन नहीं है छै, ई पहिलुकी दुल्हीन छै, तैं लऽ कऽ समझदार छै। हाँ, ई ठीक कहलका कि हमर स्वामी 12 बरस केलनी बन के गेल छै। पूछा पूछा, बढ़िया तोरे जवाब दे छौ। अच्छा, 12 बरस बीत गेल ने? नहीं मरर बाबा, 10 रोज कमी छै। मोर तू अखनी कहल के 12 बरस केलनी बन के गेले आ फेर कहै छै 10 रोज कम नहीं छै। समझल? जय बेला के एकर सौस बेलल छै, वएह बेला के इहो बेलल छै, बुझल? मरर बाबा, हाँ। से की बात छियै कि पोपी नगरी के बाबू भैया माँ बहन सब दरवाजा पर भीड़ लगेने छै। अबरी अहाँ ठीक कहलिए। देख लियो कितना छै यहाँ में हित मन समाज आ सब यहाँ के द्वार पर आयल छै। हे दुल्हीन, आ यहाँ के स्वामी के नाम से कुश के कुछ पुत्र बना के यहाँ के द्वार पर सब बैठल ये। आ यहाँ के नामी के, आ यहाँ के स्वामी के नाम से अग्निदान लिखते और अग्निदान यह के हाथ से लिखैया। ई रंगीन साड़ी जे पहनने छियै, ई खोल के सफेद साड़ी पहनायत और हाथ में चूड़ी जे या एकरा खोल के फेंक देत और शीत में सिंदूर जे या ऐ पोपीपुर नगर के आय में हित मन सब मिल के जोर जबरदस्ती करके शीत के सिंदूर धुआ देत, तब यहाँ आगे माँ, आता जी। न कानी होते। आगे जाना लइगे काना। जे है कि नहीं से भाग ले, अब धैर्य बानू। पोपी सानगा आरगा। पोपी गे सानगा आरगा। कुछ नहीं तो धैर्य बानू, धैर्य। जे है कि नहीं से भाग ले। बाबूजी। आगे भूत लई कपा। की भेलै दुल्ही? हे दुल्ही, हे, की भेलै? हे हे पोपी सानगा, हे माइयो। की भेलै हे? माय गे। की भेलै हे, बोलो ने। माय गे। हाँ, चुप ने, क्या काने छै दुल्ही? पोपी नगरी के मरर मंझ हाँ। कहलक जोर जबरदस्ती। सरस्वती। हाँ। शीत के सिंदूर धोए देबै। नहीं देबै धोए ले, तू कथी लए कानै छौ दुल्हीन? केना के बचबै गे? हे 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 दुल्हीन, दुल्हीन, हे हे हे, नहीं कान्हो, हे हे, नहीं कान्हो, हे हे। हाँ के धारा का रहते के दुलारिया, धारा के का रहते के दुलारिया। बार बार कही गाना के होई छै, बांधली है के दिलावा के दही दही राजा। दुल्हीन, तू नहीं काना बेटी, हम पूछै छियै मरर बाबा से। मरर जी। हाँ। तू की कह देलो हमरा पुतोह के जे हमर पुतोह हेते कानै छै मरर तोहर जी? पुता हुआ नहीं अजबारे काने छे, तोरा पुतो के हमे की कहबे? मरर जी, एक बात कहै छियौ। हाँ। हे हो तोहरे जे घर में मरार जी। हाँ, बोल ले। बेटिया हो बहुआ हो भई ता। उ सब तो घर में है छे, केकरा घर में नहीं छे? हई तमार रे हो टोपी हो पूरना नागार में। ए! मदर जी। हाँ। तोरा घर में बेटी पुतोह नहीं छ? उ तो सबके संसारे छे। संसारे छे, तू हमरा पुतोह के की कह देलहो जे हमर पुतोह? अच्छा है ना, सुन, तू कते दिन ई बात के छिपा के राखबी? मदर जी, केकरो कोनो बात सिस्टम से कहल जाइए बेटा। अच्छा, ई का के न जाने छै ई समाज में कि ज्योति भक्तराज मर गेलै, 12 मदर बरस जी, बीत गेलै। जनाबै ले सबके जना दै छै, लेकिन बेटा रास्ता से बोलल जाइए। है ना, सुन, तू पुतोह से कते दिन छिपा के राखबी? आ न काल तोहर पुतोह जनिए जेतो। आ हमर पुतोह बीमार भाग ले तो इलाज करा देबो। बीमार भाग लो। ई बात नहीं ककरो कही हो मरर जी। हाँ। ई बात डायरेक्ट केकरो अगर तू कोनो औरत के कह देबो तोहर घर वाला मर गेला, बोलो वो औरत की से करते बेटा? है ना, सुन, जे भेले से भाग ले, आबो तू बुझा समझा पुतोह के। मरर जी। हाँ। तू हमरा पुतोह के देख लो। ना, पुतोह के देखेबी तब न देखबे गे। ठीक छै, देख ले। एगे दुल्हन के देखा दही मरर जी के। एगे जहिया से दुल्हन एलो तहिया से सब देखे छौ, आ तोरे देखा दै छियौ। एगे हमरा ने के दुल्हन के देखा दही। दुल्हन के। बार बड़की मागे पुतोह तो बड़ा बढ़िया छै गे। एहन पुतोह छ तोरा? बाप हे हे, तू देखला? की गे, सबटा देखा देली कि हमरो लए बचल छै? कौन चीज रे? वएह जे देली मरर के। हे रे, तोरा माथा नहीं छौ संग में? कौन चीज देलिए मरर के? अरे देखैली तऽ सब सचि गेलै कि बचल छै। हे रे, उ सठै वाला चीज न होइए बाबू। हमे तऽ कहलियै सचि गेलै। उ सठै वाला चीज नहीं छै बाबू। मने भूलि गेली ने? कौन चीज भूल गेलिए? भूलि गेली। कौन चीज बोल भी तब भूलि ने। गेली लगे। हे रे, बोल ने, कौन चीज भूल गेलिए? मने एगो के देहो एगो के सेहो आँय। आब ले तू बोल भी तब ने रे। हमरा कहाँ देखैली गे? तोहर आँख बंद रहो, एते गोरे देखलकै तू नहीं देखलही। आब कहक जकरा देखेतै सएह ने देखतै, हमे किया देख लेबो? से तू की सलाह कैलिए देखेले रे? हे गे, इएह तऽ नहि पूछी, हमे हमरा दिल में छै, पूछबी तऽ हम किया कहि देबो? आ पूछै छी तऽ कहि दियौ। से तू की सलाह कैलिए? हे गे बड़की माय। हाँ। तोरा दुल्हिन ले नकमुन्नी ला के लियो। हाँ। आ तोरा ले नथिया। हे रे कोढ़िया, तोरे नथिया ला हम बैठल छियै? अरे देखी गैर नहीं दी, हमें तें न कहे रहियो। के तू एहन बात करही जे तोरा लए नथिया लए के एलियो ये? आ तू नथिया नहीं पीने छी, तऽ छेबे तऽ कैलो। ठीके छै दुल्हिन, जा तू आराम करिहो। हे बे बड़का बौआ एलो हे। ठीक छै माँ जी, अहाँ मरर बाबा से बात करी। ठीक छै दुल्हिन, जा। ननकी। हे गे। हाँ। बड़की माँ। हाँ बोलो ने। दुल्हिन बड़ा सुंदर छ। बाबू। अकेले गली रे घर देखिया के और कोई गले रे? तू जाने छो बेटा कि केकर पुतहु छियै? आओ। तू जाने छो बेटा, 4 आना पैसा नहीं ले लिए तिलक। झूठ बोलबी? तोरा कहै छै बाबू एको हे गे बड़की माँ। हाँ। आइ कल बेटा वाला कहलक हमरा जब तक 4 चक्का एक मोटरसाइकिल नहीं देबो त हम बियाह नहीं करबो। बाबू हम एगो टका नहीं ले लिए। सुनी ने कहै छियो, जब बेटा के बियाह लगावे छै चाहे बेटी वाला के कुछो बीते, जे अगवा रहतो ओकरा कह देतो हम हेतना तिलक लेबो गाड़ी लेबो पल्सर। तोह झूठ बोले छी, तू दहेज नहीं लेली? नहीं बाबू एगो टका नहीं लेलिए बाबू। आई भरल सभा में पकड़ा जेबी बड़की माँ। बेटा हम कोन चीज में पकड़ा जेबै? हे गे बड़की माँ। हाँ। आ उ 4 चक्का जे दुआर पर छियै, केकर छियै? तोहर बाप के गे। हे रे हे कोढ़िया, हमर बाप के तू देखली है? हट, गारि दै छी तू खाली। हे रे 4 चक्का हमर बेटा पुतोह के छियै। बड़की माँ। हाँ। उ दहेज नहीं भेलै? बाबू सब के लिए तो लोग हवाई जहाज किनैये। अच्छा ओकर उ 4 चक्का के कते दाम होना चाहिए जानै छी? कहिते। हमें तो नहीं जानै छियै बाबू कते दाम छै। आबि गेल, आबि गेल। लेकिन अंदाज की कहै छौ हमरा, हम नहीं जानै छियै। कते दाम छै कही ने? बहुत तऽ 4-5 हजार। 4-5 हजार में 4 चक्का बाप देखलको यो? हैं? 18 लाख दाम छै, 18 लाख। बेटा ओ हमर बेटा पुतोह के छियै बाबू। चल ऐसा गप के छोड़ दही। हे गे बड़की my. हाँ। भोज दबी कि नहीं दबी से कह। मरर जी तोरा के पोपी पुनंद ग्राम के सब मरर मंजन सर समाज एक छो, तो बेटा भोज तो दै पड़ते बाबू। बड़की माई भरल सभा में कह दही, देख ले गैस का पीछा नहीं हटिए। बाबू से की बात छे बाबू? नहीं तो बड़की माई गांव में देखी बहुत गड़बड़ पोपीपुर में है छे, कतेक आदमी गैछ ले छे आ भोज दे छे, नहीं कहलक हम बेटा के बियाह करे छे भोज देब, आ भोज के बेर में भोजे नहीं दे छे। हे हो मरर जी। और ये आप हैं बाबुल राहुल और सीता जगकरदा महोदय वकील मुखिया के सुपुत्र सुपुत्री हैं। आइए उनके तरफ से 101 रुपए का पुरस्कार आया है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के मार होंगे। है ना यार, अगर कतक की करे छी? बोलो ने। तो बड़की मां सुन ले छी ने? बोलो ने। अरे भरत सभा में कह दही क्या सांझ भोज दबी। हे हो मरर जी बहुत बेटा 3 सांझ भोज जरूर देबे बाबू। 3 सांझ भोज देबी? हाँ मरर जी। देखी कोई बोले ने हमें कह दे छियो। हे गे बड़की my. हाँ। गछ का भाग भी नहीं ने पीछा। नहीं मरर जी। आइ कल देखे छी बेटा के बियाह करलक भोज गछ ले छे, आ बेटा के बियाह भए के आबै छै कहलक बहु भोज देब, आ बहु भोज दिना भोजे नहि दै छै। बेटा वो आदमी हम नहीं छे। हमरा गांव में दिनेश मुखिया छै। हे गे भोज गछ ले छे, बेटा के बियाह कए ले छे, जब भोज के बेरे छे कहै छे बहु भोज देबै, बहु भोज के बेर में घर घुसै के छै। ओहन काम नहि ने करबी। नहीं मरर जी। बड़की my जब हाँ। 3 सांझ भोज देबी तो पहिलुक सांझ कथी देबी से कह दे। हे हो मरर जी पहिलुक सांझ में बेटा दाल भात तरकारी देबो। चल दोसर सांझ। दोसर सांझ में घूम घुमौआ। घूम घुमौआ केकरा कहै छै? गाम गाम खाइ छौ पता नहीं लागे छौ। गोले गोल जाइ छै गे। एना एना हो जिलेबी के। हाँ जिलेबी पूरी के भोज देबो। आ तेसर सांझ? तेसर सांझ में बेटा उजरा या ललका। बुढ़िया सब दिन घुमाइए घुमाए बोलतो। हे गे। हाँ। उजरा करिया कथी गोले गोल हाँ मरर जी। ओहो, रसगुल्ला गे। हाँ हाँ, रसगुल्ला देवा बाबू। गछ तलली इने इने के अधिप ले दबो सत ले रहत। नहीं मरर जी, जरूर भोज कह देबो बेटा। भोज देबी ने? हाँ। हमें क्या दिन में चल से तो? आइ के पचमा दिन चले हो बाबू। चल जाइयो। ठीक छे, जा। अत भागले हो। ओ भगवान बाबा भागले हो जा भाई बा। हे हो जय में हो आपन हो ये हो भगवान। हे हो जय में हो आपन हो ये हो भगवान। हे हे श्रोता समाज, और पोपीपुर नंदग्राम के सर समाज जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै है से नहीं तो साक्षी राखे छे घर के देवी गहिल के बाबा धर्मराज के कि हे मालिक, अगर तोरा में सतिया है तो मालिक तो 5 रोज से पहले हमर बेटा के पोपीपुर में मंगा ली हो। ए हो अपना सतिया देखई हो।